जाबन करे का तनी वजन बा। अरे कवन है सरवा जंगलों में पूरी लकड़ियां उठा ले जात बा। ठीक है जब सरवा पूरी लकड़ियां उठा ले जात बाटे। रुको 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 लकड़ी धरा काहे खो बा तोहरे गाड़ी में पावर रोक लेबा का है का? हमरे गाड़ी में बहुत पावर बा। कहाँ कहाँ बा पावर तोहरे गाड़ी में? बहुत ऊपर तक हमार पावर बा। हमार पावर देखा कहाँ तू? नेता विधायक तक हमार पावर। हमारा बा गाड़ी में पावर। आज दिखावा भी ना कैसे लेके जाए? ना लेके जाए भे देखा पिछड़ा रहा मकान हा चढ़ जावा ऊपर का। अरे दादा जंगले में कतौ लाइनी ना आने ये या दोनों जने पावर दौड़त बाटे। देखी के केम ज्यादा पावर बा। मोबाइल स्विच ऑफ बा, दाम मिल के चार्ज लगाई दे। ए भैया ए रुको अब हम देख लेते हैं कि करे पावर ज्यादा दौड़त बा। हाँ कैसे देखबा गाड़ी में हमरे पावर ज्यादा बा किनके गाड़ी में? हमारे पास सिस्टम बा ना, हम देख लेते कि गाड़ी में ज्यादा पावर बा। नहीं हमरे बहुत पावर बा। चला तू पहले वहां पहले इनका पावर देखा था हम। चला पावर सब बहुत दौड़त हम अब देख लेते है। करते है भाई बस पावर हमन कम चार्ज ना करता। चलिए इनकर पावर देखी खड़ा हो सीधे हो। बहुत पावर बा। देख लिया हमारे गाड़ी पावर कितना पावर बा। हाँ देख ले पावर तोहरे गाड़ी में ज्यादा।